हा? दाडो निकळे लगू। अब एवढी रामजी दादा ई शेठ रगो। हा। अब राणा रामजी छ कच जी। वा। फुलावती छ कच। हा। आजी केवढी? वा रे वा। दुसरो विषय काई काढो? 24 अवतार छ कच वोरो। ओर 24 अवतार छ कच। हा। सतयुग, सतयुग। शिवेर। वा रे वा। ओर 24 अवतार है, उजी, वजे किसे कत गे? हा। कृष्णारी 16,108 तांडरी छ करन विषय काढो। हा। ई काई बापेरो छ, बगर बापेरो छ, केरी छू म। काई को? ईज कळरो कोनी मन। हा। ओन काई न बोलनू केन हम बोलरे कोनती। हा, हा। हैं? हा। इसे कतरा, कतरा की इसे लक्ष्मण क्या? वा रे वा। रात भरे में। अरे शिव भगवान काई 24 अवतार छ काई? शिव भगवान 24 अवतार छ काई? हा, हा। 24 अवतार छे। 11 अवतार छ, 11। 11 अवतार। हा, विष्णु भगवान 24 अवतार छ। हा, विष्णुर छ 24। हा। 24 अवतार। अरे, इनून वातेच कळेनी, इनून भजनच कळेनी। हा। अन माझं ध्यान पंचात्म्या। वा, वा। तू केतो हिंडच। हा? शिवेर छ काई 24 अवतार? छे, छे। शिवेर 11 रुद्र अवतार छ। वा। 11 अवतार। हाव ने। शिव ले मेलो। हा, वा। विष्णु भगवानेर 24 अवतार छ। वा, वा। ई माना चाहा। हा, वो वायाच कोनी किदो। वो वाया किदो काई? हा, केरे जेरो जगो। हा, जो गर्व करे ते उंदो। जे गर्व किदो जेर जगो हाणी करे सारू जाग जाग अवतार लिदे वोलो। हा, वा। हा? हा। बस येन बलायचंच कुकरन। वा। वा। हाव ने। नी महाराज। केर शिवेर 24 अवतार छ। काई किये? काई किये हो? जे हाते माई लगाम पकड़च नी, लगाम। हा। महाराज रिस मत करल। जे घोड़े पर बेसेवाळो मनक्या, अब तू घोड़े पर बेटो जको छी, ये से सांभळ रेच। बस घोड़े पर बेसेवाळे हाते में लगाम बराबर रेणो। जो दकानेवाळो छो, अब तारकन दकान मांड मेलो छी, हम दी गिराईक छा तार, तो तोन माल देर छ तो तू बराबर तोल नी। हा। ये वातेन माना नी हम। कदे हम राणा रामजी, माना रामजी माना नी। चार ते पाच विषय काढ मेलो छू। एक जगो एवढी श्री कृष्ण भगवान 16,108 नारी काढ मेलो। हा। एवढी शक्तिरो काढ मेलो। हा। एवढी शिवेर अवतार काढ मेलो। एवढी तो रामजी दादार छोरा रांग इतिहास चालूच छ। अजी राणा रामजी कते ती आयस को। वाह। जे सारू कच। बोल जगदंबे माया। तबे श्री रामराव महाराज। अब शिवेरो काढ मेलो। हा। शक्ती अवतार कत कत लीधी। वा, वा। हम काई ओर उ एक फेरी एक इतिहास काढे तो ओर लार काई वेंडे कुतरा काढ मेलेस काई हमनु? हा? हा। एक फेरी एक डबल इतिहास बदल रोज। हा, वा। हम आप बेटे जको केणो। हा। पहिला ती हम सेवा भायारो लडी काढे सुरुवात किदे छा, हम एक विषय बदले कोनती। हा। काई बापू? हा। तमनु मान्य छ काई ये वातेन? वा रे वा। ई कतरा विषय बदल रोज? हजार वेगी। आप सांभळ तोन विषय। तावे बकरो जो बकरो जी। शिवेर शक्तीर विषय सांभळ। सांभळ, सांभळ। हा? हा। तो ती कम छे। वत माटीरो आधार छेनी। वत माटीरो आधार छेनी। हा, जो अवतार जत अवतार। हा, मारो। याडी कु लीधी छ। हा, वा। अन काई काई कार्य घडाई जोन देखाव ना। केन छ। हा। कतरा को करे छी कमाल रे, मारे बेटियारो रे मोल। कतरा को करे छी कमाल रे, मारे बेटियारो रे मोल। आओ। कतरा को करे छी कमाल रे। हा। मारे बेटियारो वेनी मोल। वा, वा। अन रुचड़ीन, हा, नचाऊं छु भूतड़ीन। वा, वा, वा। बाईयो, हा। तमार सामू बुर, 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 बुर करता आज के पोतरा जे? पोत्या। पोत्या, पोत्या। बाई जको ओ बाराबंदीर फेटिया पेरलेन, वगाड़े, पगाड़े, हातेम आसुड़ झल्लेन। हा। बाई लार लार जको बुर, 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 बुर वदाज ना ई जको हा, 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 कन्नू सडल, सडल मार लोई काढतो हिंडे आळो। ई पोत्या छी। हा। हैं? भरो घड़िया कनाई छळकच काई नी बापू? भरो घड़िया कनाई छळकच, अन आधो घड़िया केरी माते बन्नी आड़ियो। हा, हा। भरो घड़िया जर पाड़ी तो आपण कुणसे खेतेन कानी ले जामा, वते लुगु एक बूंद पाणी रड़ेनी, ठेठ ले जान मेलाचा। हा। आधो घड़िया। वाह। छळ, छुळ, छळ, छुळ। वाह, वाह। वोई सुदो रेनी न बाजूवाळेन सुदो चाले देनी। वाह, सेन भिजोडो छ। ई आधो घड़िया छ। हा। अन येर कन काई छ केरे छो तम? खजुरा। इकडे पर कणदोरी बांध मेलोस काई मुसलमानेर नाही छे कोई। म हर काई घणो बोल दियो तो। वाह। हा? भारता बाई ती मुका भला करू चुके ना आज कचा आजो। हा, काई मुका भला करिये। येरो मुंडोज भला येरो। हा? हा? केन कच? ए! ए काई वेतो कोनी वेणो आता। ए बधुडे तीरा जाता वाता। ए कतरा को करे ते कमाल रे, मारे बेटियारो रे, नी बोला। कतरा को करे ते कमाल रे, मारे बेटियारो रे, नी बोला। ए चारी वारी देखो तो यादारो, ए वरे माई रा सुने दिकारो। वत धर्म वेगो वेडो रे, मारे बेटियारो रे, बोला। कतरा को करे दी कमाल रे। हा। काईच कोनी र। हा, हा। हा। आवा। जत सारी वडी अंधारो र। वा, वा, वा। काईच कोनी र। आवा। ई माटी तो कोनीच र। कोनीच र। वो जागे पर आवा। याडी आवा। निरंकारे में अवतार लीधी। वा, वा, वा। अवतार लेले ताणी आई। हा। चारी वडी हिंड फरन दिटी। हा। पण कोई देखाय नी। देखाय नी। कोई देखाय नी जना। आवा। विचार किदी। आवा। विचार किदी, अब म एकली छु क लागो। एकली छु, एकली छु। काई करू म? आवा। केदाड़ी ना? आवा। हे मने माई विचार कर नाय। आवा। हे हा तेरा किदी घर सरा। जना कुडा वो पार। कतरा को करे दी कमाल रे। भिया, जना विचार किदी। वा, वा, वा। आज भी आपण एकलो मनक्या जर गे। हाव रे। वाटेन एकलो मनक्या गे तो। हा, हा। वो मनक्यार हात हाले लग जा। हा, वा। वो मनक्यार मुंडी हाल। हाल, हाल। वो मनक्या आंगळी हानू हानू कर। हा, विचार। जू याडी, हा, वा। मने माई विचार किदी। किदी, किदी। म एकली छु क लागो। आज भी आपण हातेन हानू कराचा। हा, वा। दोई हात वगड, काई विचार संकट पडगो, काई याडी। हाव रे। काई करिया? हा। केन घोर कराचा। हा। जू याडी दोई हातेर घर्षण किदी। हा, दोरे माई। हा, वो हाते माई। हा। तीन फोडा लाई। हा। वो तीन फोडा कुण र? हा। वो रजगुण, तमगुण आणि सतगुण। हा, तीन गुणे र। प्रश्न काई साब, सांभळ प्रश्न तू। हा। अब महाराजेन प्रश्न मारे पूछ कुनी मा। हा रे। अब डायरेक्ट वोनच। हा। पछ ये तीन गुण। हा। माटी हेतो नी। हा रे। पछ येर कन बाई कन, माटीर गुण बाई कन का? हा रे। काई बापू? वा, वा, वा। प्रश्न बाईरो हानू छ। हा। तीन गुण। वा रे वा। ई केती वाया किदोच की? कोनी, कोनी। हैं? हा रे। वाया केरा एखादी बाल बच्चा जणायच की? होय। हैं? हा। अतरा तू अवतार लीधो। अवतार लेतो गो, तांडरी करतो गो। पण कसे ना कु अवतार लीधो? कु अवतार लीधो? ओरे माई भी मारो एक छ। एक छ। हा वा। ए भिया। एवढी जगत तो पंचभूत छ, पंचभूते माई पृथ्वी म छु। हा वा। एवढी पंचशून्य छ, पंचशून्य माई आदि शून्य म छु। हा वा। एक शून्य मार काढून जन्म लेणो। बाई कत छ? हा। वो केन बता जाऊ, ये बाई हो कत छ? तारो गुण मार कन काई छेनी, म अवतार लेरी छू। भिया, हा। गोलाकार, हा। शून्यकार, हा। बाई छ। हा। वो मास्तर शिकाते ते शाळा। हाव ने। पहिला गोल काढावा, वा वा। तिला एक दांडी वडावा। हा। एक गोल काढन एक रेष काढे कतो, वोन जको, हा। काई कच? नऊ। एक दांडी काढे तो एकच कच, वोन नऊ कच। हा। अन दी आदो काढे तो वोन तीन कच। वा। काई बापू? हा। मास्तर शिकाते ते। हा। पछ जे गोलाकार छ म छू, तू अकारेम छे, उकारेम छेनी, मकारेम बी छेनी। वा, वा, वा। म छू अकारेम। हाव ने। अब सोनो रच, सोनो। हा, हा। काई बाई हो? हाव ने। सोनो रच। हा। सोनो अखंड रच। हा, वा। अब सोनारे कन जात, हा। ई ले जान येची आव। हा। येन अंगारेम घालन पगाळ नाकच। हा, वा। काई बापू? वो साच्या पण पगाळ नाकच। हा। अन उ पगाळ ताणीन, हा, हा। लोखंडेन कानी, सोनेन कानी, चांदीन कानी, जेर कन साच्या छ। जेन मशीन कच। अब फर्स्ट भजन बोलू छू, अब सांभळ भजन। हा। हा। जेर कन साच्या छ, हा। उ साच्या ये भातणी कन छ। वा, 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 वा। तार कन छेनी। हा, वा। जना उ साच्या जकोण, उ जको वो सोनेन वो साच्याम घालो जना, बराबर वोर अंगठी हीच। हा, वा। बराबर वोरो मंगळसूत्र हेच। वा। बराबर वो ये मणी जको वो साच्याम बेटी जना बाहर निकळी जना हीच। एर कन छेनी उ, एर कन। अरे वो तीन गुण दिटी। हा। तो तीन गुणे माईती तीन फोडा हुये। तीन फोडा हेगे। हा, वो तो फोडा सुरुवात कीदी फोडे। पेलेन फोडी शिवेन जन्म दिनी। हाव। दुसरो फोडी विष्णु जन्म दिनी। हाव। तिसरो फोडी ब्रह्मेन दिनी। ब्रह्मेन जन्म दिनी। हाव। आणि ये तिन्ही छोड देन। हाव। अब ये कतरा कत कत अवतार लेन बाई कत्तेशी छ न ई कत छ जको देखा। वा, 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 वा। अब ऊच काढो शिवशक्तीर भजन। हाव रे। हा। हाव। अब देखनी बाई कत कत अवतार लेवाळी छ। वा, वा, वा। तू शिव कत बणेवाळो छी, म शक्ती हेन कत आवाळो छू। वा, वा, वा। ई देखा ई। पछ तिन्ही छोरा छोड दिनी। हा। माटी छेनी केथाणी। हा, वा। अब ये तिन्ही छोरा लेथाणी। हा। अन अब वो छोरा तिन्ही छोड दिनी। चलेगी। अब वो तिन्ही छोरा आतच छ, ये मंडपेम छ। हा, ई मर्द बन को आव देखा। अन ई जको बाई, हा, वा। अब ये छोरा छोड देन जारी छ। वा। हा। हा। छोड जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच, डगर जाऊ कच। छोड जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच, डगर जाऊ कच। वा, वा। ए, छोड जाऊ कच, डगर जाऊ। ए, छोड जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, छोड जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, तिन्ही छोरान लारा मेला जाऊ कच, डगर जाऊ कच। बोल, बोल। अरे तिन्ही छोरान लारा मेला जाऊ कच, डगर जाऊ। ए, तिन्ही छोरान लारा मेला जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, तिन्ही छोरान लारा मेला जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, हे, तिन्ही बाळेन मेला जाऊ कच, डगर जाऊ कच। वा, वा। यो। ए, तिन्ही छोरान लारा छोड जाऊ कच, डगर। ए, तिन्ही छोरान लारा मेला जाऊ कच, डगर जाऊ कच। ए, तिन्ही छोरान लारा मेला जाऊ कच, डगर जाऊ कच। आओ। ए भैया, अब तिन्ही छोरान आत बसार गीस। हाव, हाव। अब आजो का ये माटीन कत्तेती आवच। हा? हाव। घणो अवतार लेन घणी तांडरी कररो कतनी। हाव नी। हा? तिन्ही छोरा तो चळमळ रोरेच। धारो धार रोरेच। रोरेच। हरी हरी छोड देन डगर गीस। अवजी होटो आरीच। अब येर माई कतरा को दम छ। हा, हा। लाव कानी नी। हाव नी। जेर सारू भिया। हा। येर केरीच। हा। संत्यार केरीच। का? हा? हा। ए संत्या म काई रा दम छेनी, ए भारती होती जाय कम छेनी। ए संत्या म काई रा दम छेनी, ए भारती होती जाय कम छेनी। ए चले धनेती धन। काई रे? तमाशे।